बेसिकली जेकॾहिं असां इहो चऊं त एतिरी डेवलपमेंट एतिरी साइंस जी तरक़ी मेडिकल साइंस जी तरक़ी जे बावजूद बि असांजो मुल्क़ अॼु बि उन्हनि मुल्कनि में शामिलु आहे जिते ॿारनि जो डेथ टॉल या मौत जी शरह वधीक आहे त अफ़सोसु आहे असांखे पंहिंजो पाण ते जो असां अञा बि उन उन्हनि मुल्कनि में पाण खे शामिलु न करे सघिया आहियूं जिन मुल्कनि में ॿारनि जी मौत जी तमामु घटि आहे गवर्मेंट ऑफ पाकिस्तान सिंध गवर्नमेंट हेल्थ डिपार्टमेंट मुख़्तलिफ़ जेके तनज़ीमूं आहिनि उन्हनि जे, जे तरफ़ाऊं इहा कोशिशि जारी आहे त असां जेतिरो थी सघे इन डेथ टॉल में घटाई घटिताई आणे सघूं इन हवाले सां मुख़्तलिफ़ जेके प्रोग्राम्स आहिनि उहे थियनि पिया ताकी टॉल घटि कराए सघूं हाणे उन्हनि ॿारनि जेको जे डेथटॉल आहे उनमें हिकिड़ो इम्पोटेंट जेको फैक्टर आहे उहा आहे वैक्सीनेशन छाकाणि वैक्सीनेशन जेसिताईं उन्हनि ॿारनि खे नथी थिए जेके उन्हनि जूं इन्फेक्शस डिज़ीज़ आहिनि त इहे हिकिड़ो वॾो सबबु आहिनि ॿारनि मौत जे जी शरह जूं इन हवाले सां हेल्थ डिपार्टमेंट या सिंध गवर्मेंट जो जेको इदारो आहे ई पी आई एक्सपेंडिड प्रोग्राम ऑन इम्यूनाइज़ेशन इहो केतिरे हदि ताईं कमु करे पियो इन जा जेके नताइज आहिनि या उन में कमु कंदड़ जेके वर्कर्स आहिनि उहे केतिरो कमु करे रहिया आहिनि उन जी रिज़ल्ट केतिरी आहे उन ते अॼु असां गुफ़्तगु कंदासीं ख़ासि तौर ते हिन वक़्तु जेका मुहिम हले थी पई पोलियो जी जेका टेवीह तारीख़ शुरू थी आहे ऐं उणटीह तारीख़ ताईं इहा पोलियो जी मुहिम जारी रहंदी इन में पोलियो जे हवाले सां गुफ़्तगु कंदासीं त हिन वक़्ति पोलियो जी पाकिस्तान में छा सिचुएशन आहे ऐं पोलियो जा केतिरा ॿार आहिनि जिन खे हींअर वैक्सीनेट करिणो आहे ऐं ख़ासि तौर ते हैदराबाद जेको पोलियो फ्री आहे काफ़ी सालनि खां अलमदल उन्हनि में ज़ाहिरात हेल्थ डिपार्टमेंट जो सिंध गवर्नमेंट जो ऐं उन में जेके वर्कर्स जेके कमु करण वारा आहिनि उन्हनि जो वॾो किरदारु आहे जो अॼु बि हैदराबाद डिस्ट्रिक जेको आहे सो पोलियो फ्री आहे सो इन हवाले सां गुफ़्तगु कंदासीं त हिन वक़्तु जेका पोलियो जी सिचुएशन ऐं तव्हांखे जस्ट ब्रीफ हिकिड़ी ॿुधाए छॾियां त हिन वक़्तु जेका पोलियो जी सिचुएशन आहे उहा इहा त गुज़ल साल ॿ हज़ार ॿावीह में केपी के में वीह केसिस पॉज़िटिव थिया आहिनि केपी के मां नॉर्थ मतिलबु वज़ीरिस्तान आहे ऐं लकी मर्वत आहे जेके उहे इलाइक़ा आहिनि जिन में पोलियो जा केसिस पॉज़िटिव थिया फॉर्चुनेटली बाक़ी पाकिस्तान जा ॿिया की जेके ॿिया सूबा आहिनि उन्हनि में को बि अहिड़ो केस कोन्ह थियो आहे हा अलता हिकिड़ी फ़िक्र वारी ॻाल्हि इहा आहे त पंद्रहीं जनवरी ते लाहौर में जेको सैम्पल वरितो वियो एनवायरमेंटल सैंपल वरितो वियो उन में इहो वायरस लधो वियो आहे सो इहो केतिरे हदि ताईं रिस्क आहे पोलियो जो असांजे पाकिस्तान जे लाइ इन हवाले सां गुफ़्तगु कंदासीं गुफ़्तगु करण जे लाइ जेका महिमान शख़्सियत मूं सां गॾु आहे मां जेकॾहिं हुनजो तारफु तव्हां सां कराईंदुसि त काफ़ी वक़्तु लॻी वेंदो पर सिम्पली एतिरो त वेरी एंथ्यूज़ियास्टिक हार्डवर्किंग हर दिलि अज़ीज़ इन हवाले सां त ही इज़ अ माए कुली मुंहिंजो दोस्त आहे नंढनि ॿारनि वांगुरु आहे त हिन करे मुंहिंजो फर्ज़ु थो थिए त आउं बि हुन ईअं एप्रिशिएट कयां डॉक्टर लाला जाफ़र पठाण लाला वेलकम थैंक्यू सो लाला सां अॼु गुफ़्तगु कंदासीं त हिन वक़्तु जेका पोलियो जी कैंपेन हले थी पई उन पोलियो जी कैंपेन में केतिरा असांजा ॿार आहिनि जिन खे असांखे वैक्सीन करिणो आहे केतिरा असांजा रिफ्यूज़ल्स आहिनि जेके अॼु बि पोलियो जे वैक्सीन या पोलियो जे क़तिरनि पियारण खां पंहिंजे ॿारनि खे मना था कनि ऐं कहिड़ा रीज़न्स थी सघनि था जंहिंजे करे उहे ॿार उन्हनि खे मना था कनि ऐं ख़ासि तौर ते जेको लाहौर में एनवायरमेंटल सैम्पल पॉज़िटिव आयो आहे उनजा असरात कहिड़ा थी सघनि था सो लाला सभिनी खां पहिरियों त तव्हांखे मुबारक हुजे जो तव्हांजो हैदराबाद डिस्ट्रिक्ट पोलियो फ्री ऐं असां उमेदु कयूं था त तरीक़े सां तव्हां कमु करे रहिया आहियो जहिड़े तरीक़े सां तव्हां कोशिशूं वठी रहिया आहियो उन में सिर्फ़ु न बल्कि मां मूंखे इहो चवण जी इजाज़त ॾियो त डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ख़ासि तौर ते डिप्टी कमिशनर साहिबु या बाक़ी इदारा जेके तव्हां सां गॾु आहिनि रोल आहे सो इहा सपोर्ट तव्हांखे सो होपफुली पोलियो फ्री हूंदो तव्हांजो डिस्ट्रिक्ट इनशा पर मूंखे रुगो इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेका सिचुएशन आहे ख़ासि तौर ते ॿ हज़ार ॿावीह में जेको वीह केस केपी के में पॉज़िटिव आया ऐं एनवायरमेंटल सैम्पल जेको पंद्रहीं जनवरी ते लाहौर में पॉज़िटिव आयो आहे उन जा असरात कहिड़ा थी सघंदा इहे सभु मां रहे थोरम जो बि थो रहे थो चैनल जो बि थो रहे थो थैंक्यू त हीअ ॾाढी हिकिड़ी ॾुखाईंदड़ ॻाल्हि आहे तव्हां चयो त हेतिरी जदीद साइंस थी वई आहे पर असां अञा त न सिखिया आहियूं कोविड जे हक मां बि न सिखियासीं अञा ताईं रवैया उहे रवैया आहिनि असल में चवंदो आहियां त जेको ॿार ॼणंदा आहियूं उनजो माउ ऐं पीउ ते फर्ज़ हूंदो आहे बिल्कुलु सही त हूदगी सिहतमंद रहे सही ऐं सिहतमंद रहण जो शुरूआति ॼमण खां पोइ शुरू थी थो वञे उहे पंज साल जेके आहिनि इंपोर्टेंट आहिनि टेवीह महिननि खां इहो टिका लॻनि मूजी बीमार एंटीजेंस बचनता पोलियो की गाल जैस था ता तो अनफॉर्चुनेट है असा मुल्कन में शामिल पोलियो मौजूद है हालांकि होनतू टीम डिस्ट्रिक्ट बहरहाल खैर शुक्र हैदराबाद आखिरी सेंपल तेगेटिव रोलाया करम भी करम न रवैया खराबे ऐं माण्हुनि जी लट पलाण थिए पई हींअर अवां ख़बर आ्हे त हीअं जीअं बर्फबारी थिए थी रस्ता रोक थियनि था त केपी के मां माण्हुनि जो लॾ पलाण थिए ख़ासि तौर ते हैदराबाद ऐं कराची में थिए थो सही बाक़ाइदा मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते कम्यूनिटीज़ रहनि थियूं अफ़वान कम्यूनिटीज़ पठाण कम्यूनिटीज़ एच आर एम पी हब्ज़ पंहिंजे ताक़त जे तौर ते या नालाइकीअ जे तौर ते या घुर्ज जे तौर ते पंहिंजे सोच जे तौर ते हुननि खे कतरा नथा पिआरनि ऐं अव्हांखे ख़बर आहे त एकवीह एक केसिस <coughs> <आया> <coughs> जिन मां हिकिड़ो लाहौर जो बची वियो आहे छाकाणि जो उहो बि अफ़गान क्लोन जीन आहे बिल्कुलु ठीकु ऐं इन करे तव्हां ॾिठो हूंदो त डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ते असांजे डिपुटी कमिशनर फवाद गफ़ार सुमरे साहिबु असां लॻातार मुहम कयूं आहिनि एस एन आई डी एन आई डी

ट्रेड यूसिस जेके इलेक्शन यूसिस असां उन में डिवाइड करे ऐं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ॾाढो ज़बरदस्तु रेवोल्यूशन कयो असां सां गॾु अहमदुल्ला अॼु जेको टियों ॾींहं हले थो पियो उन में असां पंहिंजा टारगेट अचीव कयूं था पिया को कोन पियो अचे शुक्र आहे छाकाणि जो पंद्रहं सौ पंजहठि जेके टीमूं ठहियूं आहिनि इन्हनि खे सेंसिटाइज़ कयूं पिया इन्हनि खे ॿुधायूं पिया त हिकड़ो अल्फाज़ थो इस्तेमालु थिए पोलियो मेंगेट आहे तव्हां में बि रहिया आहियो पोलियो हलाईंदा रहिया आहियो हिन शहर जी ख़िदमत कंदा रहियो टार्गेट छा हूंदो आहे टारगेट कंहिं न मैं मूंखे शर्म ईंदो आहे त हिकिड़े ॿार खे टार्गेट चऊं टारगेट नाहे ॿार आहे ऐं अगरि लंगड़ो लुड़ो थी वञे त पुछाणो थींदो बिल्कुलु सही त मुंहिंजी टीमूं भेण माउ नू धीअ जेके वॉलेंटियर्स आहिनि

उनका पूर्व मुफ्त वैक्सीन घर ते पहन लाए पंच चार पंच कसम समझा ऐसा के हिंड्रेंसेस हो राच्ची थी किथे मजहबी अकायद <coughs> किथे सियासी अकायद किथे गौरजे उठा रहे दो फरारों कर रहे दो कितने बस नए प्यारों <coughs> सीनियर डॉक्टर है न तो प्यार है परिवार के मैं तो बता क्या हम गाड़ियों वड़े वड़े किथे राज थियो वञनि किथे फलाणो कोलोन आहे पठाण आहे सिंधी आहे नथो ले प्यारे वरी जेका महम जेका टार्गेट ऐं सम्झा थो टे या चारि ॾींहंनि में थियणु खपे उन लाइ सत ॾींहं जेका खाइणा पवंदा ऐं सिर्फ़ु सत ॾींहं न ईअं जेका मूंखे त इबादत वांगुर लॻंदा आहिनि छो त मुंहिंजो शहर आहे हिते जो ॿार पर उन खां पोइ बि असां कैचमेंट ॻोल्हींदा रहंदा आहियूं ॻोल्हे वठूं मुंहिंजो तव्हांजे तवस ता सां उन्हनि माइटनि खे हिकिड़ी सवाल आहे छा ज़ाती अना छा रोड जो पथरु विझाइणु छा दवा अठ दवाऊं वठणु सियासी अक़ाइद रखणु या मज़हबी अक़ाइद रखणु औलाद खां मथे आहे औलाद जेको पंहिंजे हंज मां ॼणे थो उन जी माउ खां पुछो जे वियो ठीकु आहे त उनजी पहिरीं ज़िमेवारी माउ पीउ ते अचे थी जेको नथो खणे झूलेलाल तव्हांजी ॻाल्हि खे हिते आउं कटियां थो मूंखे सिर्फ़ु एतिरो ॿुधायो त छा अॼु ताईं असां पंहिंजी पब्लिक खे सेंसिटाइज़ न करे सघिया आहियूं त हीअ जेका बीमारी आहे उहा बीमारी

असांजे शायदि हैदराबाद में तूं कान हुयूं असां त कॾहिं बि किथे बि घिटी में धरत ते सॼो शहर पाण हलंदा हुआसीं हीअ अलाए किथां होॾा आहियूं आहे सिर्फ़ु पंज खां ॾह परसेंट नाइनटी परसेंट माण्हू मोटीवेट थी वियो आहे शुक्र आहे जिते अगरि मिस बि कयूं था फोन करे वफ़ा खे ॿुधाईंदा त भई असांखे कान प्यारियो अथनि आऊं त चवां थो त पूरे शहर जा माण्हू असांखे फोन कनि चवनि त बाबा असांजो ॿार न पीतो आहे असांजो ॾह ॿारु पीतो आहे

खुदा रा ब कतरा प्यारे पाजी औलाद के अपाच थन का पच बस अपाच बड़ी शय है माजूर औलाद के घर में पालन न मुमकिन बिल्कुल सही दा चो आ, इन्हें तो मजीद गुफ्तगू कंदा सी मके ब्रेक ला चाहे जी नंदी ब्रेक वठना सी वापस न सी तो गुफ्तगू कंदा सी व्यूअर्स नडी साई साई के जल्दी थम उठो असस कर रहजो वेलकम बैक व्यूअर्स प्रोग्राम में नंढे साहे खां पोइ ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां गुफ़्तगु करे रहिया आहियूं डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर हैदराबाद डॉक्टर लाला जाफ़र पठाण साहिब सां लाला मूंखे यादि आहे त असांजो जेको चैनल हलियो आहे उनखे तकरीबनि पंद्रहं साल थिया आहिनि ऐं पंद्रहं सालनि खां वठी प्रोग्राम जेको हेल्थ अवेयरनेस जो माण्हुनि ताईं hmm. पहुचायूं पिया मूं कॾहिं शेयर करण जी कोशिशि कोन्ह कई पर छाकाणि त तव्हां जी मौजूदगी जो फ़ाइदो वठी हिकिड़ो ज़िक्र ज़रूरु कंदुसि त जॾहिं पोलियो स्टार्ट थियो इट वॉज़ नाइनटीन नाइंटी फोर बेन मोहतरमा बेनज़ीर शहीद मोहतरमा बेनज़ीर वॉज़ प्राइम मिनिस्टर ऐं उनखे हाणे ऑलमोस्ट हेतिरा साल थी विया आहिनि पर अञा ताईं असां पोलियो खे ख़तमु करे न सघिया आहियूं इहा अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त एॾी वॾी शख़्सियत हिन प्रोग्राम खे शुरू कयो ऐं हू पंहिंजी ज़िंदगी में इहो न ॾिसी सघी त असां हिन पोलियो जी बीमारी खे ख़तमु करे सघियासीं सो इनशा हिन खे ख़तमु कर पर जेके शइ शे, आउं शेयर करण पियो वञा उहा इहा त मूंखे यादि आहे त असां वटि जॾहिं पोलियो जी कैंपेन शुरू थी त पोलियो जा केसिस त निकिरंदा हुआ हिकिड़ी यूसी अहिड़ी हुई जेका हाई रिस्क यूसी हुई उन हाई रिस्क यूसी में आई वॉज़ असाइन मूंखे चयो त तूं हिन यूसी में पोलियो जो थोरो इरिडिकेशन जो कमु कयो ऐं उहो हाई रिस्क यूसी हुई जंहिंमां उन साल ई हिकिड़ो केसिटिव ऐं अलहम लाला जॾहिं मां उन यूसी में कमु करण वयुसि त काफ़ी सारा रिफ्यूज़ल्स हुआ डिफरेंट जीअं तव्हां ॿुधायो पिया त वुजूहत हुयूं पर जेको कमु उते सॼे स्टाफ यानी एल एच डब्ल्यू खां वठी यूसीमांइ उन एतिरो कमु कयो जो उन वक़्तु जॾहिं आऊं छॾे आयो त उन वक़्तु हिकिड़ो बि केस रिफ्यूज़ल जो हिकिड़ो केस बि कोन हो सो so, ऐं मूंखे यादि आहे त हीअ जेका एडमिनिस्ट्रेशन हुई असांजी हुन में मूंसां गॾु जॾहिं हलंदा तॾहिं ऐं उन्हनि माण्हुनि जे घर इवन बैडरूम ताईं एक्सेस हो मूंखे मूंखे बैडरूम ताईं एक्सेसो ऐं जॾहिं हुननि जे घरनि में वेंदो हुअसि त मूंखे डी सी साहिब या जेके एडमिनिस्ट्रेशन जा हूंदा त यार तूं कीअं थो अंदरि वञीं त मुछो त ही मूंसां एतिरो इंटीमेट थी विया आहिनि

रिफ्यूजल्स अचन पे उनन मानन में जेके नई लड पलाना है नई कम्युनिटीज आई हुं ओ नई कम्युनिटीज अन्हा ओब्लिजिंग ना हुयो अन्हा ओब्लिजिंग ना आहन हाने ओब्लिजिंग आएं hmm. इ है ठीक है जको नौ मानू अचे तो वो अमीर साहब के याफर जा, के तो शसु जाने पर थी सके तो केबीएटी एस के ना सु जाने exactly, तो असा exactly, exactly. वो राजोडी भी करने शुरू करी है एंड डीसी साहब आउ चांदस तो जस आइस तो राजन में बने पाड़ पे हले तो असा बह मजूँ मिंथ मेड़ क्यूँताटेंस घटी है पर कीप ऑन चेंजिंग द डिफरेंट हा माना डॉक्टर को, को ट्रांसफर थी या, वी पीह लम्स हल्ह वो ऐसा परेशानी थी जो बिल्कुल राइपिंड माँ आया तैयार यूशी मौजों वो नई फील फोर्ड फील्ड फोर्स टाई सी वरीो आ हाई रिस्क यूसिज असाइन

इनशाला तव्हांखे दुआऊं आहिनि ऐं असां पाण चाहियूं था त पाकिस्तान मुल्कनि में शामिल थिए थी वियो आहे पर मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त तव्हांजी सजेशन जीअं तव्हां ॾियो पिया त आउं जेका शइ ॿुधाई मूं तव्हांखे हुनजो मक़सदु सिर्फ़ु इहो हो त जीअं मुंहिंजी एक्सेस हुई त उन वक़्त जा जेके डॉक्टर्स उते कमु कनि पिया था

<coughs> तब्दील न हैं hmm. अगर को जोरी पानी कराए तो रोकायता एडमिनिस्ट्रेशन hmm. hmm. <coughs> hmm. तो शुक्र है हाँ असों फील्ड फोर्स उत का तरह तो ऐसो ना ट्रांसिशन अंत सौ टूस अं पर कम कम्पलीट न कराची सखर में मिले हुआ तो मकसद तैयार है वो सब, सब कम कनता तो ठीक, ताम, तो ठीक भिल्कुल, भिल्कुल, आ, सर, है डी सी साहब की एतरी तारीफ कई है पेरी बुधलाइन बिल्कुल जरूर उनकी बिल्कुल हैदराबाद पोलियो के अगर सच या जो बेकार अगर सरवान के सज इवनिंग मिटिंग पांच कलाको

सर आउं समुझा थो त इहो एॾो को मुश्किल कमु कोन्हे हाणे hmm. असां नई शइ शइ शुरू कई आहे त इन जेके आहे न असां इन खे विदाउट यूसी विद यू सी विदा विद डिस्ट्रिक्ट आउट ऑफ डिस्ट्रिक्ट करणु लॻी पिया आहियूं पैंडेमिक न आहे असांखे हुन में अचणु खपजे इन ई कम खे अहिड़े डिप्टी कमिशनर खे अहिड़े घटि में घटि टे चारि साल उहो डिस्ट्रिक्ट ॾियनि छो त हाणे उहो सॼो डायनेमिक सम्झी था वञू घिटियूं घिटियूं यादि हूंदियूं आहिनि ਉਹ ਜੋ ਕ ਚੇਂਜਿੰਗ ਹੋ ਨਾ ਤਾਂ ਫੀਲ ਫੋਰਸ ਟੂ ਟਿਰੀ ਪੈ ਹਮ ਅਸੀਂ ਆਉ ਮੇ ਯਕੀਨ ਆ ਤ ਹਾਣੇ ਹਦਰਾਬਾਦ ਖਟੜ ਵਣੇ ਪਿਓ ਛੋਟੇ ਸਾਲ ਥਿੰਦੋ ਤਾਂ ਅੱਲਾ ਕੰਦੋ ਤਾਂ ਮੈਂ ਖਟਜੀ ਬਿੰਦੀ ਠੀਕ ਆ ਪਰ ਹਾਣੇ ਖੁਦਾ ਨਾਲ ਖਾਸਤਾ ਅਗਰ ਕਿਤੇ ਹਾਣੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕੇਸ ਮੇ ਥਿਓ ਸਿੰਧ ਪੂਰੋ ਫਰੀਆ ਪੋ ਇਹ ਜੇ ਕੇ ਡਾਕਟਰਸ ਇਹ ਜੇ ਕੇ ਪੈਰਾਮੈਡਿਕਸ ਇਹ ਕੋਵਿਡ ਵਾਂਗਰ ਫਿਕਸ ਕਰੇ ਗੰਜ ਪੋਲੀਓ ਲੈ ਉਹਨਾਂ ਜੋ ਕੋ ਕਮ ਨਾ ਹੋ ਚ उन्हनि खां ई माइक्रो प्लान ठाराइनि उन्हनि खां ई कमु वठजनि उन्हनि खे घिटी घिटी वञिजे उते जेके तव्हांजो घुर्जूं आहिनि जिन माइटनि जूं उहे पूरियूं कजनि उन्हनि सां मज़हबी तौर ते सभई असां सां गॾु आहिनि जिते नवां माण्हू रहनि था उते हुननि खे माइक्रोप्लैन ठाहिजे उन्हनि सां गॾु वेहिजे उन्हनि जे जुर्गनि में वेहिजे त आउं नथो सम्झां त इहो नामुमकिन ॻाल्हि आहे मुमकिन आहे हैदराबाद जी डायनामिक्स मुमकिन आहे ऐं

ऐं चवांदो मीर साहिब जो जेको आहे उहो जेका यूसी आहे यादि कंदी हूंदी त असां ईअं बि रखियल आहे त अगरि असां उन्हनि यूसीज़ में जिते कामयाब माण्हू हुया असांखे ज़रूरत हुई त असां खणी वठूं हींअर कोविड वांगुरु मूं एन जी ओस खे बि लाइन ते लाथो आहे ऐं नेक्स्ट मूवमेंट में जॾहिं खां मार्च में थींदी त अगरि असांखे किथे रजिस्टेंस मिलियो त असीं रोडनि ते ईंदासीं माण्हुनि खे वठी ईंदासीं जीअं कोविड में हो पर अलाह जो शुक्रु आहे ऐसे टीम एट जस्ट हाइट टीम के सच है तवां एकड़े एकड़े उने भेण के उने वार के उने यूसीएम ओके उने एरिया इंचार्ज के उने ये वॉलंटियर्स के एक एक घर ते वंजता नहीं डेफिनेटली वेदर जो पेंजार हो है घर में है घरन में जेके उने जन आ के हैदराबाद इज नॉट सो फार सजैशन त इहा ई आहे त असांजो प्रोग्राम जिते जिते ॾिठो वञे पियो पाकिस्तान में त हर जॻह ते ॾिठो वञे थो पर पाकिस्तान खां अलावा असांजा थर्टी फोर कंट्रीज़ आहिनि पर जिते जिते, जिते असांजो हीउ पाकिस्तान जो, ही जो प्रोग्राम ॾिठो वञे थो उते जेकॾहिं तव्हांजी फुटिंग ते इहो सभु गॾिजी सॼी कमु कनि मां सम्झा थो त इहो हिकिड़ो जॉइंट वेंचर थी वेंदो असां हिन पोलियो जी जेका हीअ मूज़ी बीमारी आहे उन मां पाण खे कढण में

स यूनिट्स आज ईपीआई एतरा ही ताकतवर जो कोल्ड चेन जबरदस्त है, है। पा कोल्ड चेन ठारण में विसो रहा पानो कोल्ड चेनो को फाइजर के माइनस वन एटी डिग्री रखी सके तो, तो उनजा अलग क्यूब्स मुझे ईपीआई क्यूब्स पान वो मौजूद है माना ए क्लास वैक्सीन हर सेंटर बी गह चौथी डोज न लगी

बीमारी वाले ट्वेंटी फोर बेवन जो हॉस्पिटल जिते स्पेशल पेसा दी वेक्टर रखा तो बार जमें प्यारों आंडो जो खाली नड़े तो असं फुल, फुल कोशिश क्यों पा रिक्वेस्ट कदम पूरेबाद के बादशाह

वेलकम बैक व्यूअर्स प्रोग्राम में नंढी साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां गुफ़्तगु कयूं पिया पोलियो ऐं ई पी आई जे हवाले सां मुख़्तलिफ़ जेके इन्फेक्शियस डिज़ीज़ आहिनि उन्हनि बीमारियुनि खां बचाव जे टुकनि जे हवाले सां ऐं असां सां गॾु आहिनि डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर हैदराबाद लाला जाफ़र पठाण लाला डेफिनेटली इहा शइ त तमामु घणी ज़रूरी आहे त जेको ॿारु पैदा थिए थो उन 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 माइट ते आहे त जिते जिते हू हुनजे लाइ बाक़ी कमु करे थो उनजे लाइ इहो बि ज़रूरी आहे त उनजी सिहत जो प्रॉयॉरिटी ते हुन जो ख़्यालु रखणु खपे ऐं इहे ख़ासि तौर ते जेके इन्फेक्शियस डिज़ीज़ आहिनि जिन ॿारनि बीमारियुनि जो ई पी आई इलाज Imititis, करे थी पई उनजे लाइ उन्हनि खे इहे टुका लॻाइण जी तमामु घणी ज़रूरत आहे इन सां ई असां हिकिड़ो पंहिंजे ॿारनि जे जो जेको डेथ टॉल आहे उनखे उनखे घटाए सघूं था इहो प्रॉरिटी आहे त जेकॾहिं असां उन्हनि ॿारनि खे हिननि इन्फेक्शियस डिज़ीज़ खां बचाए वञूं त इहे असां उन्हनि जी डेथरॉल खे घटि करे सघूं था तव्हां वटि इन न, इन हवाले सां हिकिड़ो त हॉस्पिटल में वैक्सीन अवेलेबल आहे जिते तव्हांजा वैक्सीनेटर्स आहिनि आउटरी तव्हां कुझु जा जेके कॾहिं कोई मेयर्स आहिनि त उहे कहिड़ा आहिनि ऐं मूंखे इहो ज़रूरु ॿुधाइजो ऐं बिल्कुलु सचाई सां त तव्हांजी जेका कवरेज आहे उहो उनजो कवरेज जो परसेंटेज केतिरो आहे तव्हांखे ख़बर आहे त मां सच करे ॻाल्हाईंदो आहियां त जेके कम कंदा आहिनि उहे ॿुधनि ऐं सभु ॿुधंदा आहिनि ॿ डॉक्टर गॾु वेहनि त कूड़ न ॻाल्हाइजे इहो पहिरीं ॻाल्हि इहा तिटायर थी विया आहिनि कुझु टीचर थी विया आहिनि कुझु ख़ाली थी वियूं आहिनि पोस्टूं आहिनि पर जेके हुन सां आउटरी कैटेगरी वन में ईंदो

तु तो डेथ तो रेशो आर टू पार्ट्स पार्ट है माज पेट में ठीक एम सी एच मदर चाइल्ड हेल्था जमन की हेल्थ. हेल्थ उन्हीं में इनोवेशन दिनों मान पुजाय पे मुख्तफ वॉस्पिटल में उतें बर्थ सर्टिफिकेट भी ठा दींदा

ਉਹ ਟਿੰਨ ਚੇਂਜ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟਸ ਥਾਂ ਲਗਾਏ ਠੀਕ ਆ ਅਨ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ ਅਗੇ ਤੇ ਹਲਾਉਂਦਾ ਅਸਾਂ ਦੀ ਕਵਰੇਜ ਕਿਤਰੀ ਆ ਕਵਰੇਜ ਅਸਾਂ ਦੀ 85 ਕਾ ਮੱਥੇ ਹੀ ਆ ਤੜੇ ਕੈਟੇਗਰੀ ਬਣਾਈ ਆ ਬਣਾਈ ਆ ਠੀਕ ਆ ਪਰ ਜਿੱਤੇ 80 ਕਾ ਮੱਥੇ ਜੀ ਅਨ ਮੀਜ਼ਲਸ 1 ਅਸਾਂ ਦੀ 86 87 ਹੋਈ ਮੀਜ਼ਲਸ 2 ਅਸਾਂ ਦੀ 80 uh, 70 uh, 60 ਹੋਈ ਸੌਰੀ ਉਹ ਡਿਸੰਬਰ ਮੇ ਮੂਕਰਾਸ਼ ਐਕਟੀਵਿਟੀ ਕਰਾਈ ਉਹ ਵੀ ਅਲਹੁਲਹੁਲ 80 ਕ੍ਰਾਸ ਕਰੇ पर आऊं आऊं आहियां हंड्रेड पर्सेंट जो शौक़ीन हुन में आउं चवंदो आहियां कोशिशि कजे त हंड्रेड पर्सेंट ॾिजे सो अञा बि क्रश एक्टिविटी हले थी पई अञा बि डिफॉल्टर्स खे छॾूं पिया इंसेंटिवाइज़ कयूं पिया टॉप अप कयूं पिया माण्हुनि खे मोटिवेट कयूं पिया बैनर हणूं पिया माण्हुनि खे घरनि ताईं आउटरीच कयूं पिया जिते वैक्सीनेटर नाहे उतां डब्ल्यू एच ओ वारा वैक्सीनेटर खणी उन्हनि ज़ाइफ़ाउनि खां आउटरीच कयूं पिया छो त घरनि में वञी सघनि था असां हर मुम्किन क़दम खणूं पिया ऐं रखूं था त

डी साहब से अस नवा प्रोजेक्ट पॉथ फाइंडर पालन खड़ी पचे जिते फेसिलीटेट क् सिर्फ यो न पर जर बार माई की फैमिली प्लानिंग जो मसलो है वह भी अभी घर घर रसायूं पाया तो मुख्तलिफ़ अस्पताल में कैंपिंग्स क्यों पे तो माँ के बेहतर थे अगर प्रेगनेंट तो थे तो उनकी एंटीनटल खलास थे खुशी से खबर दियं त जै लेडी डिफ्रेंस सी डी एफ हॉस्पिटल जनानी अस्पताल उने क्वार्टर में पंद्रह सौ टेहठ सी कराया ट्वेंटी फोर बाय 7 आओ समझा तो हैदराबाद ला लम्स का सभी का वो का हुआ है सिर्फ यो न बिटाई कासमाबाद इज नाउ ऑन गोइंग टॉप सो थैंक्स टू ऑल माइटी अल्लाह तो असा कम वे तो पो ए बुध तो कम डिस्ट्रिक्ट हैदराबाद में थोड़ा लिखल होली डायलिसिस का डायलिसिस घट सौ डेढ़ सौ थी पल्ला है लास्ट, लास्ट मंथ जो है सिर्फ भिटाई के अंदर पौ उताली डायलिसिस न टोटल फ्री विद मील अन, खादो भी दवाऊँ मशीन इजाफो कर दिस इज अग त हेपेटाइटिस बी जी सिर्फ़ु हिकिड़ी मशीन हुई जेका लम्स में हूंदी हुई ऐं उन्हनि मरीज़नि खे इंतज़ारु करिणो पवंदो पाण भिटाई में हेपेटाइटिस बी जी मशीन खणी आयासीं त इहो बि मरीज़ खे फ्री थिए इन जे अलावा का कासमाबाद हॉस्पिटल बि नए एम एस नास कमु शुरू करे छॾियो आहे ऐं उते बि जेके पंजवीह टीह हूंदा हुआ उन में बि वाद अचे पियो ऐं असां आ, जाम ख़ान साहिब सां रिक्वेस्ट करे उन्हनि खे रिक्वेस्ट कई आहे त हिते जो बजट बि अहिड़े नमूने अलॻि ठहे त हिते बि असां पंज सौ हज़ार कयूं त आउं सम्झा थो त अला साईं कंदो त इनशा इहो बि ऑफ टेन गोल थिए पियो ऐं ट्वेंटी फोर बाय सेवन करणु वेंदासीं कई इस्पतालुनि खे करे छॾियो अथऊं उते बि जीअं सी डी एफ आहे फ्रेटाबाद आहे कासमाबाद विटाई उन्हनि जी ओपीडी बि कंसल्टेंट हाणे राति जो ॾहें ताईं तव्हांखे मिलंदा हुननि खे विराए छॾियो अथऊं ओपीटी बि हले थी पई कई जॻहियुनि ते हाणे अल्ट्रासाउंड जीअं थियो छो थो इहो छो कयो वियो हिकिड़ो त मैडम मिनिस्टर जा जेके आहिनि असांखे छो त शी इज़ अर्थ सिर्फ़ जेका विज़न आहे ऐं चवां थो कमाल विज़न आहे ऐं सिर्फ़ इन करे न मां इहो एफसेस कयो त इलाही मज़दूर क्लास जा जेके माण्हू आहिनि उहे फारिकी पंजे बजे थींदा पंहिंजी ज़ालुनि खे न वठी सघंदा हाणे शाम जी ओपीडी में वेंदा त हुननि खे फ़ाइदो थींदो हुननि जी एंट्री थींदी उनके सेहत बेहतर थी तो उनो आब उन फायद यो टर्शरी अस्पताल वी अस्पताल में मरीज ए पर कैपिटा इनकम जो असचे जाया थी वन मूल बेजार टिको न हणा टीबी थी तो पी बार फिफड़े तो हाई खराब थी तो होे बेहतर खराब अगर नंढे होंदे ही पा

उहो घटि में घटि पब्लिक ताईं पहुचायां ऐं उहो मूं पहुचाइण जी कोशिशि कई आहे मूं चयो त शायदि मूंखे हिन लाइ घणो टाइम खपे सो मुंहिंजे जॾहिं मूंखे तव्हां कॉल कंदव ऑइल बि अवेलेबल इनशा ताला अच्छा मूंखे रुगो इहो ॿुधायो त हाणे हिकिड़ो जेको असां वटि सोसाइटी में ख़ासि तौर ते हॉस्पिटल जेका जी, जेका दवा आहे जिते जिते ओपीडी में मेडिसन जो इशू आहे उहो हिन वक़्तु छा सूरत हाल आहे

तमाम बड़ी अस्पताल उनका किथे भी दवा खुटे थी। नीड़ी भिटाई की गाल तो डॉक्टर अहमदाज साहब अचानक इंक्यूबेटर तैयार थ्वेंटी फोर बेवन पीटिया पे मेल न्यूट्रिशन वार्ड तैयार करोटल डेवलप कर वो जी की खबर है आज कासमाबाद में नो वार्ड खोले छड़ो एट हेड एक चार रूम डेई छड़िया अव उतरे ऑपरेशन शुरू थी थे मकसद है हैदराबाद के बर्डन है। जो लम्स नो उन मिनिमाइज जो योजना दर्द रखा हुआ एक डिपूटी कमिश्नर प्रोफेसर इकराम साहब वाइस चांसलर लम्बो लाला तू पे मजबूत कर तक वजन घटे अॼु अलाह जो शुकुरु आहे त पीड्स वॉड सभु असांजा भरिया पिया आहिनि गायरी वॉड सभु असांजा भरिया पिया आहिनि किथे बि का मेडिसन जी घटिताई नाहे अगरि का ह्यूमन एर आहे त मूंखे ख़बर न आहे छाकाणि जो दवा शुकुर आहे मल्टा ने कम्ण, नेशनल नेशनल कंपनीस जे उन्हनि तमामु अस्पताल खे पंहिंजो कोठो ॾिनो आहे ठीकु ज़बरदस्त लाला असांजी दुआ आहे तव्हांखे हिन प्लेटफॉर्म तां न सिर्फ़ु आऊं बल्कि असांजी सॼी महिर टीवी तव्हांजे लाइ दुआ उहा आहे त जंहिं जंहिं मिशन जंहिं एम खे खणी तव्हां आया आहियो उन तव्हां उन एम ऐं मिशन खे तव्हां पूरो करे सघो ऐं हिन ख़ासि ते हैदराबाद जी जेका असांजी पब्लिक आहे आवाम आहे उन्हनि खे जेतिरी जेतिरा बेनिफिट्स थी सघनि उहे तव्हां ॾेई सघो कोई मैसेज ॾियणु चाहियो ख़ासि सां ॾिसो असां त वक़्तु गुज़ारे वरिते पोड़ा थी विया आहियूं थियल आहिनि उन वक़्त में अनपढ़ लिखियल माइट बि चाचो टिके वारो ईंदो उन वक़्त बितिरा कंपाइल्ड हुआसीं खुदारा पढ़े लिखे लिखल शहर में आयो दस्तरस में टियासी सेंटर है बेहतरीन वैक्सीनेशन है खुदा असंद पर तार तिमेदारी है बाखलाक तौर बाहतराम से छोटी खुशी साप भी करी रुपया तब मोबाइल जो गुदा दू बन की खुशी लगे तेज या बचाने लाईपीआई या टिका हणारा जी बार जमें पोलियो जो कतरो प्यारियोसि ताकी उनजो हंडो महफ़ूज़ थी वञे ऐं पोलियो जी ईंदड़ हर तिबी टीम खे पूरो सिंध पूरो पाकिस्तान जिते जिते आवाज़ु वञे पई ख़ुदानि इहे तिबी टीमूं तव्हांजे ॿारनि खे माज़ूर थियण खां बचाइण लाइ अचनि थियूं मां तव्हांखे सच थो ॿुधायां त इहो नबी करीम सलाह जी सुनत आहे त इनखे टारगेट या इनखे महम न सम्झो नबी करीम सलाह बचाइण पूरी इंसानियत जी आहे दीन में लिखियलु आहे त अचो पंहिंजे ॿारनि खे पढ़ाइण ॿारनि खे महफ़ूज़ बनायो महफ़ूज़ पाकिस्तान बनायो ऐं ज़रूरु थींदो ऐं बिल्कुलु आहे त जंहिं जंहिं हिकु इंसान खे बचायो हुन पूरे खे बचायो सो असां वरी तव्हांखे तव्हांजे लाइ दुआ ॻोहियूं त तव्हां जंहिं मिशन खे खणी आयो हुन मिशन खे तव्हां कामयाबी सां अमकिनार करे ऐं पंहिंजे लाइ ऐं पंहिंजे आवाम जे लाइ कामयाबी जो सबबु ॾिसजो थैंक्यू वैरी मच व्यूर्स जीअं मूं इंट्रोडक्शन में तव्हांखे ॿुधायो त असांजे मुल्क पाकिस्तान में जेको ॿारनि जो दौत डेथ टॉल आहे या मौत जी शरा आहे उहा अॼु बि उन्हनि मुल्कनि में आहे जिन में घणे खां घणी अमवात थिए थी सो जेकॾहिं असां इहे जीअं अॼोकी जी गुफ़्तगु में डॉक्टर लाला जाफ़र ॿुधायो त जेकॾहिं असां वैक्सीनेशन प्रोपर वैक्सीनेशन सिर्फ़ु इहा कराए छॾियूं पंहिंजे ॿारनि जी त असां इन इन क्राइसिस मां निकिरी सघूं था ऐं असांजी जेका डेथ टॉल आहे जेका मौत जी शर आहे ॿारनि जी उनखे घटाए सघूं था ऐं उन्हनि मुल्क़नि में पाण जे मुल्क खे शामिलु करे सघूं था जेके मुल्क़ हिन वक़्तु इहा तरक़ी करे पंहिंजे ॿारनि जी जेका मौत जी शर उन में घटिताई करे सघिया आहिनि सो उमेदु आहे त तव्हां इन ते ज़रूरु अमल कंदव ऐं इहा रिस्पोंसिबिलिटी इहा ज़िमेदारी सम्झंदव त जेको ॿार तव्हांजे घर में पैदा थिए थो उनजी सिहत उनजी वैक्सीनेशन उन्हनि जी खाध खुराक जो ख्याल तव्हांखे भरपूर तरीक़े सां करिणो आहे छाकाणि त उहो अॻिते हली हिन मुल्क़ जी ज़िमेदारियूं संभालींदो ऐं बीमार अपाज आहे त ता तव्हां सम्झो था त मुल्क खे किथे पहुचाए सघे थो ईंदड़ प्रोग्राम इजाज़त